सैनगोदेव्यै नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि नवरत्नगृहेण समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः वत्ससैनगोदेव्यै नमः पादयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीयं समर्पयामि स्नपयामि आपोहिष्टामयोपवस्थानबोध्यजदातना महेरणा यत्युते योपश्यपतमोदतस्सवाजयते अनः शिशिर्वमातरः तस्मानरङ्गमावयस्यश्चयाय जिन्मदा आपो जनेदाजनः शुद्धोदकस्नानप्यामि स्नानशुद्धम् आचमनीयं समर्पयामि वस्त्रार्धमक्षितान् समर्पयामि वेदार्धमक्षितान् समर्पयामि चन्दनं समर्पयामि हरिद्राचूर्ण कुङ्कुम विलेपनं समर्पयामि पुष्पाक्षतैः पूजयामि भवस्य देवस्य पत्यै नमः ओम सर्वस्य देवस्य पत्यै नमः ईशानस्य देवस्य पत्यै नमः पशुपते देवस्य पत्यै नमः रुद्रस्य देवस्य पत्यै नमः ओम उग्रस्य देवस्य पत्यै नमः ओम भीमस्य देवस्य पत्यै नमः महतो देवस्य पत्यै नमः वत्ससहितगोदेव्यै नमः नानाविध परिमल पत्र पुष्पाक्षर सहित पुष्पमालिकां समर्पयामि नानाविध परिमलपत्र पुष्पाक्षरान् समर्पयामि धूपं वनस्पत्यद्भवे दिव्यै नानागन्धैः आग्रे सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यः दशाङ्गङ्गुलपेतं सुगन्धं च समनोहरं धूपं दास्यामि देवेश गृहाणहरिवल्लभे धूमाग्रापयामि धूपमाग्रापयामि साक्षात् स्थापित दीपं दर्शयामि धूपदीपानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि महालक्ष्मी महासरस्वती वत्सदेव गोदेवताभ्यो नमः तस्का समय कदलीफलानि विधि अमृतमस्तु अमृतमस्तु नमः ओम प्राणाय स्वाहा ओम अपानाय स्वाहा ओम यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा मध्य मध्यपानाय पुत्रावंसर्पयामि हस्तवक्षायां पादवक्षायां मुखेधाचमनीयं समर्पयामि मनोन्मनाय नमः ताम्बूलं समर्पयामि हिरण्यपात्रं मधो पूर्णं दधाति मधव्योसानेति एकधा ब्रह्मणोपहाति एकधैव यजमानायुस्तेजो दधाति वत्ससहितगोदेव्यै नमः आनन्दकर्पूरमङ्गलदिव्य नीराजनं दर्शयामि नीराजनानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि नमस्करोमि नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर माता महाराज्ञी की जय। ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणे नमोस्तुते वत्ससहितगोदेव्यै नमः